हमरो को तनी बना दियो। बनावा तनी। छोटू भैया बौका का शादी हो गई। अच्छा हाँ शादी भइल ह। शादी भइल बराती हम तारा कहल रहा खाए पिए के मतलब मिठाई उठाई। हाँ वो तो कहले बा लेकिन है जौन अगर बियाहवा कनियावा लेके आइल बा तोहना घरी अभी खाजा खजुली जौन मिलेला नु अभी वो जवान नहीं खे देले ना। हाँ देखो भुलाइल बा मेहरारुए में। तनी समझा दूंगा के बहु खड़न तो बूढ़ पुरानिया बाड़। अच्छा ठीक है भाई ओकरा के भेंट होके दो। भेंट होई तो हम तो फलाना को बतौले रही जानू वैसे ही कहले रहे। ठीक कहले रहे वैसे ही करो को समझा देवे के भाई हो क दी। आ तहार बात मनी हां मनबो करला। का आवत हो। हां का आवत हो। छोटू भैया आवत जाओ। छोटू भैया समझा दे चुप रह। छोटू भैया देखी आ गई। आप प्रणाम करते हैं छोटू भैया प्रणाम करता नहीं। खुश रहो भैया बाकी तू भाई मिठाई या खजूरी ना खिलाओ स्वाद रात मन गइल। आए हे दादा कहाँ है छोटू भैया अभी जैसे आई। अरे अभी कहाँ है छोटू भैया अभी सुहाग रत नहीं खे मनल। अभी तो हम जैसे आयल या हमार रनिया नो तक ओकर हम मुँह नहीं देखल कि कैसन बिया कैसन ना। आ ओ जो नो भोर में मुँह ना देखली सन हमारा के ना देखले हम मुँह नहीं देखले वो हाथ ना पर घूंघट तोप के बिया होत रहे तो कहन कि चल अब तो जइबे करे ना हमारे घर ही नु हमेशा हम ना कुछ बोलन हम कहीं के बोले जाई हो। तो सुनो भाई हो ए बार दिनो बहुत बढ़िया बा आ लगनी दिन बा आ सुमार दिनो बा ऐसन करे के बा कि आज भाई हो सुहाग रात बड़ा मना लो। हां हां कैसे मनावे के बा फलानवा के बतौले रही जा तोहरो मालूम बा कतना ओकर बड़ाई भई। एकरो में कौन भैया कुछ नियम वन लगेला का। तो यही तरह हो जाई मान ला कि नया गाड़ी कोई के आवे ले देखल ओकरा के पूजा पाठ मंदिर संदिर तो जाके आदमी पूजा पाठ करावलन बढ़िया से कि हमार बढ़िया से समय कटो लब लब मना लेबो लब लब की चीज हो एकरो में पूरा हां यही तरह हो जाई बहुत नियम बा। हम देखा ई सब ना जानत रहनी कि कैसे कैसे होला। देखा अब तू भेटा गेल बड़ भाई बड़ा त मने कुछ बताइबा तो हम जानम न ना तो हम तो बताओ हम ना जानत हम तो जइती तो हमरा के बुढ़वा के न कहत हो। तो के भाग तार पर यार बाकी हमनी से भेंटो हो गई बताए थनी लेके मिश्री सही गरा। हां आ अगरबत्ती हां बाहर के आराम से दिखा के मुड़ी पटक ली मुड़ी पटक के गोड़ लाग के आ तब सुहाग रात मनइबो तो मेहररू तार खुश रही जी। हां तारा के बढ़िया से मनबो जनबो करी जैसे सरस्वती पूजा में अगरबत्ती गड़ देला ओइसे ही। हां वही तरह तो मरते नहीं जानते बड़ा हम जानत नहीं कहां से हम का जननी सरस्वती पूजा वाला जाना ताड़ू न तो वही तरह करे के बा। सुन ना तो हम पूजा न देखले बनी हम उ थोड़े देखले बनी हमर बियाह पहले बार बियाह भइल तो हम जान कहां से लेनी हो। हम तो सरस्वती पूजा देखले बनी माने पूजा के पूछा नहीं को माने ओइसा ही। हां वैसा ही करे के बा। अब भूलैया मत आज तहर मेहरारू घरे इंतजार करत होई आ जाके भाई हो आराम से दुकानी पर से लेके अपन सुहाग रात अपन आराम से मनाओ जा। ये कहाला कि केहू के ना बुझल के बतावे के चाहिए। हां हमरा मालूम में न बता दे तो ढेर ना जा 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 सब करे जा भूलैया मत बोलिए भैया। सुन ल जनू भाई। हां जरा के तो सिखा पढ़ा देनी जा जाई घरे जैसे जैसे सिखौले बन जाई से करबे करी आई कर मेहरारू घर को ठीक कहाँ जाने कहाँ बोल पानी हमरा के छोड़ के इमे न पंखा बना कुछ समय में चौकियो बना बेडशीट बना तो सब बाटे कैसन हमरा के घर में बैठा देले मन भगवान बोरा बोरी कैसन घर में बिया हमर हो गई। एगो मर्दो मिलत तो बहुत चाहते वो कने कहाँ उनके छोड़ के गइल वो नहीं बनावा केनहू भूखो लागल बा हम जान से मतलब सोचले रही कि 5 गो पूरी आई तो टूंगे के तू ही खाइयो लेती वही बहाने बाकी काहे के देखूं के मिले जाए और सब ने तोरनिया मर गई सन खाली कीनी बोली सन। मैं एकदम पेट में चूहा कूदा काम काम करे हमारा आदत नहीं के छूटा।
ही तो बोरा हो हाँ ये सलाई का क्वेश्चन देले बटे बोरा हो हमरा से तू बतियावत नहीं कर बती का करनी ना कौन देवा दिया के दोके हम लोग हम आगे बर्चा अब बर्चा हो हाँ ढाला हो कारण मुंह में दागे में तेरी में दोके हाँ पागल बोलम जय मेहरारू की बोलो जय मेहरारू की भक्त जनों के मेहरारू बोलो जय मेहरारू की मेहरारू की बोलो जय मेहरारू की भक्त जनों के मेहरारू बोलो जय मेहरारू की ये एकदम बहुत छोटे को कारी ये भगवान अरे ये का करता नहीं अरे रुक ना हमरा के त मारा ने एकरा के कहां खसी हो कहां खसी कहां खोसे तारा के जगह त अपने के दोनों कान में खोस ली दोनों अखबार आ ये दादा कान में सुनल जला की खसल जला हो अल्लाह ना कहां खोसे आई देखा तार भी जगह होई त केने खस केने ने ओने हां दे आई प्रसादी भाई लइकन के बांट दिया घर तनी हां ये कहां के रिवाज और बत्ती देखावा तनी हमरा के रोजा आ ये दादा विष्णु डॉक्टर के आओ थे आई रह न ट्रैक्टर आवा हां त ट्रैक्टर वाले तो उनका पूजा भइल न त प्रसादी अगरबत्ती अपन गड़ाई रहे आप हमरो के मिल रहे प्रसादी हाथ में लोटू हो त ऐसे हम कहने के मान के तुम आज गड़ो अब देखो हम गलती ना होते कोनो सामान ना आवेला न ओकरा के पूजा पाठ करही के चाहिए जान लिया ऐसे हम अपन कहने के भाई तू ना ना बड़ो पूजा पाठ कर दी त कहां से बड़ो हां ऐसे कहां करत हो कहां भड़कत हो हां कहां भड़कत हो हम तो कहीं देखलाई ना रही असल कहां है कते से भड़कत हो कहां अच्छा बताओ हमरा में का कमी बा भड़कत हो ई कर ए जी वो कनी ना कि रोरो छागा बतना न हनी आ ये दादा ई का कहत हो हमरा के हो ऐसे कह सकेला का अच्छा का है छागा नंदी ये तारी कोई के ऐसे ताली बजा से के छका कहला का कोई सोन भटा मनी सुना आ कतना सुंदर बाड़ो अरे रुका ना बिहा तक दही चाटनी मरद मिलल बकारे का कलवा आपके कुछ ना कहनी अच्छा ई बताओ हां आ तार गौवा हो हमके गरी जनी जब बरतिया लगल नो त दुवरिया पना छकेली सन अब के रहे हो हतन कम मोट रहे पूरा लबे दरली फेंकल तू आ रही आ ये दादा ओ तार फुआ रही हो हां अब पता क्यों के रहे ओ दीदी रही आ हो रामा हो बतावा हो मोटा की तार फुआ वा हमरा का हर्ष ये को करे के चाहिए हो मन बताओ उनको हम दमाद लगम हमरा से कहत रे आइए पाहुन हम दुआर छेकम तो हम भगवान कोई सुन अरे हमारा रानिया तन सुना आ तन हने आवा हो हमके डर से मत करी जी आ बात देखा ये राम कोई सब नहीं राम छी जीव निकालता आ बड़ा तरह करंट बा हमरा में तो करंट बा रोलो में तो एकदम आ ये दादा ई का कहत हो हमरा पे करंट नहीं है ना रोला में तो एकदम कुछ बुझाते नहीं के ना ठंडा ना गरम आ ये दादा हमार में करंट कब हो ई काहे से कहलू आ ये दादा बताओ जब हमार मेहरारू हो के होई से कहते कि तारा में करंट नहीं खे आ तो दोसर के काहे ना कहि देखो ई सब ना कहल जाला तार मरद न हई ऐसे कैसे कहत हो तनी है आवन हम बताओ कि हमार में करंट डर से मत करी मत आ तो तनी आवन अरे अरे आवत है तनी आवन तनी आवन अरे हो कैसा आय है दादा तनी आओ अन्ना बुका हो का देख के बियाह कर ले का दादा देख के अभी तक हमरा लगा हम का पूरा हैं ओइसे कतर के का देख के तार बाबू मैं बियाह कइले बन हमरा घर का अच्छा ई बताई हमरा घर का नहीं इरोगा के सिस्टम बतैला सा और बत्ती देखाए के प्रसादी चढ़ावे के गोड़ मुड़ी अरे हमरा के छोटू भैया बतैलन और प्रकाश भैया बतैलन और बीरू भैया बतैलन ये लोग तो रहल बतैलन कहलन कि ए बाबा सुन ना तुम करी का हो भैया का हाल बा का समाचार बा तो कहता हूं
कि घरे भेंट भइल ह कहनी कि ना हो अभी तो हम अपना रानिया के मुंह ना देखनी तो हम कहे कि तो कहते कि पूर्वक हवा पागल हवे तो जाके अब अगर पति किनले शकील किनले तो शकील तो ना मिलल तो कहते कि शकील नहीं मिलत गाँव घर में काहे हो तो काज कोनो दुकान पर ना तो हम होने नहीं कि हेजा मानी हेजा है जब तो हम का दुबई बात करते हैं तोहरे से बोलते अरे होने ताकत नहीं हम हेजा मानी तो हमरा के उहे तो लोग तो बताइला हम तो कल हम के बाबा जाके अगरबत्ती देखा के कहां से कि मैं मशीन नया चीज आवेला तो कनिया से सही लौकेला ना लौकेला ना त का हमरा अखिया में बेवाई फटल बा कि नहीं देवाई ना फटल हम हेजा बैठल बनी आप होने देखत तो यही से तो कहत नहीं कि हम ओना ना तक तू हमरा पता हम तहार पता देखिए हमसे दूरे रहेंगे दूर का ए मन कहां ऐसे कहल हो मन का सोच के कहत मन हम चार मरत नहीं का ओइसे बतियाओ तो ठीक बा हम जाते ठीक बा तो हम देखा तू हमरा के जानत नहीं को हम रोज दिन तो फिर मानम ना हिम्मत बुझिया हम खरे आइबो ना करम भाग दिन दोसर ठन जान हां आप जैसे तो मरद देख लो ही ना हमारे तो मुंड सरका दे ही तो का भइल हमर मो का भइल कहां के तार मुंड हम सन का तनी फिर ना सोहत आ हे दादा तू ना ले खरा ये दादा के अपना मरद के आई है अकेले सहत नहीं दीदी का ई कौन तेरा के पूजा आई है अपना मरद के मार अकेले छाका लेखा मौका लेखा छाका क्या मतलब मर्द से मारेला मर्द के मारेला हो ये बताओ मर्द मारने में दिया अपना भतार के मारती है आए है हमारा